महाराज कम पड़ता देख्या, क्यों महाराज रे बुकिंग घणी लियोड़ी। जण ऊबघड़ी में कोई दूजा गांव रा महाराज ने हंकारो भर्यो, बाबूजी एक घड़ी तो थाने काढणी पड़ी, म्हारे चंवरी मंडगी घर में। महाराज रे ऑलरेडी दो हावा लियोड़ा, नंदवाण में लियोड़ो, सालावास में लियोड़ो, अर सरेचा में सर में ले लियो। महाराज कियो भाई पहली तो सालावास निवेड़ पछे अठे आऊं। अबे महाराज सालावास में चंवरी मांडी, जता अठूं टेलीफोन कियो, बाबूजी हटको करो, म्हारे ही बारात आयगी। अबे महाराज सालावास में चंवरी मांडी, थोड़ी फुर्ती हूं चंवरी मांडी, बाई ने पावणा ने चंवरी में बिठाया और तीन फेरा में ब्याव कर दियो। ब्याव किता फेरा में कियो? बाई ने बीर करो भले। महाराज टीपणो घाल खाख में रवाना विया, कने कोई बूढ़ा माताजी बैठा, कह्यो महाराज ही जाओ? बोले सर सरेचा जाऊं। अठे ब्याव कुण करी? कियो माताजी ब्याव वेगो। अरे महाराज यूं कीकर वेगो? फेरा तो तीन खड़ाया। चंवरी में फेरा किता वे? कियो सात। जण थे किता खड़ाया? बोले तीन। चार पूरा करता, तीन में क्यों पापो काटियो? तीन रो कोई ब्याव वे कांई? महाराज कहे माताजी, आ डबीजण तो तीन में ही डबजी, बाकी 14 में ही। थारी मराण नवनाली तो ना यार, बाकी तीन में ही तांबा पत्र है, 28 खाड़ूं तो ही थारो बाप रोकण आळो नहीं है, जवनाली तो। अब थारे समझ में आ जाए, 1 घंटा में आ जी, बाकी मैं चेरू ही, ये धुआं कर दां नी घड़े रा, तो ही समझ में आ लारे के नहीं आवे, की को नहीं आवे तो लारे खेड़ी भरी है भले। In the water sit on जागरण। हाँ। भाई साहब, लारे खेड़ी माथे बैठा, म्हारे निवेदन है कि संगत में। हाँ। क्यों स्पीकर धमीड़ा घणा, कांई तो ढीला हाडका में हो, लारला पाड़े। हाँ, आठ धके आ जाओ। हाँ, आगे आ जाओ भाई साहब, हुणीज गो लारे, हुणीज गो। आ जाओ, आ जाओ। देखो आ कलजुग री परछाई, मुंडे नहीं बोले माँ जाया भाई। अरे बेटो बाप ने आंख बतावे, सरवण जेली औलाद। वो सरवण हो सजनो, माँ बाप ने 68 तीरथ खांधा माथे बिठार कराया। आज संसार में नाम है बेटो वे तो, बेटो वे तो सरवण जेड़ो। वो सरवण हो, माँ बाप रे कारणे लुगाई ने छोड़ी। सरवण तो अभी घणा रोती हो क्यों रा? लुगाई रे कारणे मायता ने छोड़ दिया। मैं तो हेर में सेपरेट रहा, मरो रेल मुंडा जार। थारो बाप तो खेड़ियो चांगतो फिरे कोंकड़ में। हाँ, म्हारे कने सालावास में प्लॉट है, दोनूं हमादी ले लो खूणे बड़ परान। थारा बाजी तो पालो पाड़े, घोने चरावता फिरे। सजनो, आदमी री महिमा नांव नी वे। बे हा तेजाजी, गायां वास्ते आपरा प्राण दिया जण चौराहे माथे मूर्तियां लागे। 30 साल की जिंदगी तेजाजी री। आज चौराहे चौराहे गांव गांव में म्हारी मूर्ति लागे। क्यों? गायां वास्ते कांई दिया? प्राण दिया। और तेजाजी गांव में, अपणे गांव में आज 45 बरो मिराज मांगन खावे। म्हारी मूर्ति है, बीड़ी है कांई? हिलगी बीड़ी हूं। थारो बाप है तेजाजी गायां वास्ते प्राण दे दिया ना, बीड़ियां मांगतो फिरे कोंकड़ में। नाम घणो ही राखां बेटा रो बहादुर। कांई नाम? बहादुर। हो, म्हारो बेटो बहादुर है। महाराज ने बुलाया, टीपणो कढायो, नाम राख्यो बहादुर। घरां छाती ठोकर के म्हारो बेटो बहादुर। यार घर में बड़े ऊंदर जण बहादुर थाकली में सड़े। हे भाई ऊंदरो आईगो। इंटरसिटी मुंडा पड़ जो सीधो ठेठ जोगी मंगरा। आदमी री महिमा, नाम घणो ही बाई रो राख्यो, हिणगारी देवी ने गळा में होतली तोड़ो ही बांधे कोनी, हिणगार कह रो। बा मीरा ही, आज ही मीरा, अर बा ई मीरा ही, विष का प्याला। यार आज आली ने तोड़ो खांड अमल देवो देखा, सीधी गोयल हॉस्पिटल में ले जाणी पड़े। बा मीरा तू मीर की वारी होडा करे, अरे बा तो पीगी विष का प्याला और तू पीगी वे तो परी। आदमी री महिमा कर्म हुआ करे, तो आज अपन ऐसा कर्म करके जाणा यहाँ से कि लोग अपन याद राखे। दान देणो कोई गलत काम नहीं है। कई जणा कहे देवां कि नहीं देवां, मैं कई जगह जाऊं ने कहूं गायां रो दान देवो, शुरुआत मैं कर दां, कहूं देवो, जेड़े बीच में बोले कांई देवां, ए तो पया खावे खावे, कहूं उबाया खावे, कहूं खावे, 10 रुपया गौशाला हाले, बाजार में नी हाले जेड़ो नोट, गांधी जी रे टेप छपियोड़ा, छह कांदड़ा वियोड़ा, शीशमो खांगो वियोड़ो, वो लाइन अंधारा में पेटी में टेके। अब फाटोड़ो नोट गौशाला आ जाई। के रुणेचा रा धणिया, थाने घणी घणी खम्मा, ए 2 करोड़ दे दे, लाला राख दे जमा, क्यों बाप भेळो कमावण गयो। पछे के म्हारे बूटाटी आळो वेगो, मैं तो कहूं वे दो बार। हाल तो पहलो चांस हुयो है। अब बूटाटी ज्यादा दूर नहीं, 172 किलोमीटर हटाऊं। इर वास्ते महात्मा कहे, गाय रे वास्ते और बहन बेटी वास्ते हमेशा आदमी ने दया राखणी, मायता वास्ते हमेशा आदमी ने दया राखणी। बीरो भंडारो कदी खाली, कदी खाली नी रे। बूढ़िया ने पूछो आप, पहली रोटी गाय रे वास्ते, दूजी रोटी कुत्ते रे वास्ते। माता बहना बैठी, अपणी दादी बैठी, अठे पूछो दादिया ने। पहलो बाटियो गाय रो, दूजो बाटियो कुत्ता रो। अबे तो ठा ई कोनी गाय रा अर कुत्ता रा बणे कणा के। ओ गाय रो बाटियो बणाओ जो घाल दे घरां धणी रे टिफिन में। अबे सजनो, गाय री रोटी खायोड़ो केड़ो भाई? गाय है जेड़ो। के फलाण जी तो बापड़ो गाय है जेड़ो, गाय है जेड़ो भाई, रोटी तो गाय री खावे। और कुत्ता रो बाटियो जो आधो तो घाले टाबरां ने, अन आधो खाई ले खुद। हेंग दिन लिक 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 लिक, घर में गाणी घाल्योड़ी ज वे। हर 10 मिनट वे लोकेशन पूछे, अभी कहाँ पहुंचे हो? क्यों, मार्ग में एक्सीडेंट कराई? कई टाबर बीच में बीच में जीभ करे जणा आपां कोनी केवां, कई कुत्तो ही ज्यूं जीभ करे, केवां कोनी केवां? क्यों, वो रोटी कीरी खावे? हाँ, देख लो आप, संस्कृति रो स्वभाव केड़ो है। हाथों हाथ तत्काल बतावे। अणनूं टिकट लियो और उणने रिजल्ट आयो। अणनूं आलू घालियो और उणने होनो निकलियो। अणनूं बेरोजगार घालियो, उणने पटवारी निकलियो। बोलो गौ माता की जय हो। जय हो। बोलो सुभद्रा मात की जय हो।